कुहू कुहू करने बनमा उड़ने कोयली चरी छन। खुलुलुलु करदई खोला बकने तापई का सृष्टि हुन। हे ईश्वर, तापई का सृष्टि हुन। कुहू कुहू करने बनमा उड़ने कोयली चरी छन। खुलुलुलु करदई खोला बकने तापई का सृष्टि हुन। हे ईश्वर, तापई का सृष्टि हुन। जग जग गरने बत्ती झई बलने आकाश मा तारा छन। जग जग गरने बत्ती झई बलने आकाश मा तारा छन। जुना को किरण काती होनारम, जुना को किरण काती होनारम। तापई का सृष्टि हुन, हे ईश्वर, तापई का सृष्टि हुन। मृग का पाठा केरम रगारी बनमा उफरेका। मृग का पाठा केरम रगारी बनमा उफरेका। पशुर पंछी केरम रगारी, पशुर पंछी केरम रगारी। तापई ले रचेका, हे ईश्वर, तापई ले रचेका। कुहू कुहू करने बनमा उड़ने कोयली चरी छन। खुलुलुलु करदई खोला बकने तापई का सृष्टि हुन। हे ईश्वर, तापई का सृष्टि हुन। बनमा जंचु फल फूल हेचु तापई ले समझंचु। बनमा जंचु फल फूल हेचु तापई ले समझंचु। तापई को रचना समझना मनमा, तापई को रचना समझना मनमा। मछक्का परदाचु, हे ईश्वर, मछक्का परदाचु। न्याउनी चारी बिलौना गाई बनमा उफरेका। न्याउनी चारी बिलौना गाई बनमा उफरेका। ई कैसेट मी नू हुमरा सोरता गुट्ठिरिन एन गोड़ लगदन। एन्दरा नीन हुमरी कुछ सृष्टि ननू धर्मे बबसी बारे नू मेंजका रअदय? कछनखरस किम आस आकाश, ख़ेख़ेल और समुन्द्रन कमचस। और अइय्या मंजका हुमरी थोकन कमचस। धर्मेस बाचस, बिल्ली मनई कलय, तब बिल्ली मंजा केरा। आस बाचस, आकाश और ख़ेख़ेल मनय और हुरमी मंजा केरा। धर्मेस सृष्टिकर्ता हिकदस। आसुम सौंसे संसारन कमचस। औंगे हुमरी कत्था आसी अधीन नू रई। कारण आसुम हुमरिन कमचस। आस परता, टोड़ंग, मन, मास, जनावर और ओड़हा गुट्ठिन, अम्म और अइय्या मंजका हुमरी उज्जना प्राणी गुट्ठिन कमचस। आस आकाश, बदली, चंदो और बिनको गुट्ठिन कमचस। आस ई हुमरी थोक गुट्ठिन कमचस। सृष्टिकर्ता धर्मे बबस मानिम एकाय दव रअस। आस इकला हूँ मा बेस काम मा नन्दस। आस नू मा बेस बअना एन्दरा हूँ मल्ला। आस पापन घिनहा नन्दस। ने हूँ धर्मे बबसिन कमचका मलनर। आस सृष्टि ती अगुतिम रहचस। आस सृष्टि मन्ना अगुतिम रहचस। आस ही अयो बाबा ने हूँ मा रहचर। धर्मेस जनमरका मलदस और इकला हूँ मा खेओस। आस इकला हूँ मा ख़ड़ददस और इकला हूँ मा ख़न्दरदस और इकला हूँ मा पच्चदस। सृष्टिकर्ता धर्मे बबस इकला हूँ मा बदलारदस। आस सदो बेस्स रअदस। आस सदो हुमरी कत्था नू सक्षम रअदस। इकला इकला आलर गुट्ठी पखना और कंखी टुकरा गुट्ठिन होअनर। अइय्या आलर, जनावर और ओड़ा ख़ाख़ा ही रूपन खोपनर, आ ख़ोख़ा नू अदिन आलर तम्हा धर्मे कमनर। और अदी सामने झुकनर और बलि चढ़ाबअनर। एन्दरा पखना और कंखी टुकरा मेना उंगी? एन्दरा ईद कछनखरआ उंगी? मानिम आद निंग्है हेद्दे बरआ पोल्लो। दुष्ट आत्मा गुट्ठी नमारिन आ पखना और कंखी टुकरा गुट्ठी नुम धर्मेस हिकदस बअना सोचआ गे प्रयास ननी। और ई किसिम से अबड़ार नमारिन भ्रम नू उइय्या बेद्दनर। सृष्टिकर्ता धर्मे बबस उज्जना रअदस। आस हुमरी चीजन एरा ओंगदस। मेना और कछनखरआ हूँ ओंगदस। आस एसन चाहदस असन काला ओंगदस। आस गे सहायता मा चहए। सृष्टिकर्ता धर्मे बबस हुमरी देव गुट्ठी ती कोहाँ रअदस। संसार नू मंजका हुमरी थोकन कमऊ आसुम हिकदस। आस नमारिन बाचका रअदस, एनुम धर्मे बबा हिकदन और ने हूँ मल्लर। सृष्टिकर्ता धर्मे बबस महान रअदस। ओन्टे समय नू आस हुमरी जगह नू रआ ओंगदस। आस संगे हुमरी शक्ति रई। धर्मे बबस पृथ्वी, समुद्र, आकाश और अइय्या मंजका हुमरी चीज गुट्ठिन कमचस। आस लगरआ लक्का रअना और ओलदना बीड़ी कमचस। आस कीरना और गड्डी समुद्रन कमचस। धर्मे बबसी पेसका कत्थन अबड़ा हुमरी मनई। आस ताका और अंधाड़न कमचस। आद धर्मे बबसिन रोकआ पोल्ली। ज्वालामुखी और भूकंप ती हूँ आस शक्तिशाली रअदस। आसुम अबड़न हुमरिन कमचस। आस हुमरी बिनको गुट्ठिन कमचस और अबड़न हुमरिन आस चिन्हदस। धर्मे बबस संसार नू हुमरी जाति और अधिकार ती मइय्याँ रअदस। आस बाचस, आ हुमरी एकदम सन्नी रई। हवा नू मंजका सन्नी धूली ही कोंड़ लेखा सन्नी रई। आस इतना महान रअदस कि हुमरी कत्था ही उर्बा हिकदस। एन्देरगे ता आ हुमरी आसी कमचका हिके। औंगे आ हुमरी आसी दिम हिके। मेना और ढेर कत्था गुट्ठी रई। धर्मेस हुमरी कत्था गुट्ठिन एरा ओंगदस। धर्मे बबस माख़ा ता ऊख़ान हूँ एरा ओंगदस। धर्मे बबस जानवर गुट्ठिन एरा ओंगदस। चिगला गुट्ठी और ओसगा गुट्ठिन अदी ही लाता गुट्ठी नू इंजो गुट्ठिन गड्डी अम्म नू और समुन्द्र गुट्ठी नू आस एरा ओंगदस। आस परता टोड़ांग ही टुपा टुपा नू और ख़ेख़ेल कीता लाता गुट्ठिन एरा ओंगदस। धर्मे बबस हुमरी कत्थन मेना ओंगदस। घासी नू नेर्र भोंगर नखरका, पोग गुट्ठी तम्हा एड़पन कमचकन मेना ओंगदस। ओन्टा आलर दूसरा आलर संगे चुपे चुपे कछनखरकन मेना ओंगदस। ने हूँ आस ती कपरा पोल्लर। नीन एसअनम रआ अन्नु हूँ आस एरा ओंगोस। धर्मे बबस हुमरिन अख़दस। सैतान, दुष्ट आत्मा और धमी देवड़ा गुट्ठिर ने हूँ आसिन झुकियाबआ और ठकआ पोल्लोर। धर्मे बबस गलती मा नन्दस। आस हुमरी कत्थन अख़दस। निंग्हा बारे नू आस हुमरी कत्थन अख़दस। नीन विचार नन्दय अवड़ा कत्थन, मकले नीन समस्या नू पड़रका रअदय होले और इल्चका रअदय होले हूँ आस अख़दस। धर्मे बबस प्रेमिलो रअदस। आस हुमरा आलारिन, हुमरी आलर और आली गुट्ठिरिन, जोंख़ और पचगी गुट्ठिरिन, ख़द्द और लेल्ले ख़द्दारिन हुमरारिन प्रेम नन्दस। आस दयालु धर्मेस और पूर्ण रूप नू बेस धर्मेस हिकदस बअना हुमरार ही अख़चकन आस चाहदस। धर्मे बबस मा बेस नलखन और पापन घिनहा नन्दस। नीन आसिन चिन्हचका, हुमरी आलर आसिन प्रेम नंजका, और अबड़ार ही मा बेस डहरे ती किर्रकन आस चाहदस। हुमरी आलर ही तम्हा मूर्ति पूजा और ठकना नाद मुदे गुट्ठी ती किर्रना और नेकान हूँ मा पूजआ की आसिन कुना पुचका आस चाहदस। हुमरी कुछ सृष्टि ननू आस कुना ओन्टे मानी धर्मेस हिकदस। ख़ेख़ेल और अइय्या मंजका हुमरिन कमचका ख़ोख़ा नू आस पहिले आलासिन और आलिन कमचस। अबड़ार बेस्से रहचर। धर्मे बबस आरिन लोला नंजस। आस अबड़ार गे रआ गे खतरी ओन्टा बेस्सु कुना बगैचा कमचस चिच्चस। और मोख़ना ही लिए एम्बा फल फूल ही मन्नम आस कमचस चिच्चस। आस ही सृष्टि नंजका पहिलो आलस ही नामे आदम रहचा और आली ही नामे हव्वा रहचा। धर्मे बबस आरिन चोन्हा नना लगियस और अबड़ार हूँ धर्मे बबसिन प्रेम नना लगियर। अबड़ार एकाने रअना बअना धर्मे बबस आरिन सिखाबाचका रहचस और अबड़ार हूँ खुशी रहचर, कारण धर्मे बबस एन्दरन पेसका रहचस, अदिन अबड़ार नंजर। निंगन लोला ननू धर्मेसी बारे नू एन्दरा नीन और अख़आ गे चाहदय? एन्दरा नीन आसी मना बेद्दय? मिन्नुम रअके, एम निमा गे धर्मेसी बारे नू और ढेर बग्गे कत्था गुट्ठी तेंगोम। ढेर पहिले ई परता गुट्ठी नू मन्न मास मा रहचा। इसन एकअम जनवर गुट्ठी मा रआ लगिया। धार गुट्ठी नू अम्मा बहआ लगिया। धर्मे बबस इबड़ा हुरमिन कमचस। धर्मेस एकन्ने कमआ बेद्दकाचस, अन्नेम कमचस। आस बाचस, बिल्ली मनई ख़ने बिल्ली मंजा केरा। तब से ले आस बाचस, तब आ ख़ोख़ा नू आस बाचस, धार और टमनी गुट्ठी मनई, और ख़ैका ख़ेख़ेल मनई, लगलेम अन्नेम मंजा केरा। तब से ले आस बाचस, हरियर घासी, मन मास और खोप्पा गुट्ठी ख़ोरई, ख़ने अन्नेम मंजा केरा। असन फल फूल ही मन गुट्ठी, अड़ख़ा और खोप्पा गुट्ठी परदा अर्रा। अन्नेम धर्मेस ओड़ा ख़ाख़न इंजो और जनवर गुट्ठिन कमचस। संसार ता हुमरी कत्था धर्मेस एक बेर बाचस ख़ने मंजा। आस आलारिन हूँ कमचस। सुरु नू आस मेतासिन लका कमचस। आसी नामे आदम रहचा। ख़ोख़ा नू आस आदम आसिन ख़ोम ख़न्दरताचस। आदम आस खूब ख़न्दरका बारी धर्मेस आसी पंजरा मझी ती ओन्टा पंजरन ओथरस की पहिले आली कमचस। धर्मेस आ आलिन आदमस गे सहयोगी ही रूप नू चिच्चस। आदमस अदिन हव्वा बाचस। तब धर्मेस आदमसिन हुमरी खल्ही फलफुल मंजका ओन्टा बढ़िया जगह नू इय्यस। आस आदमसिन बाचस, नीन इसन मंजका हुमरी मन्न ही फल गुट्ठिन मोख़ा ओंगे। तरा बगेचा ही मझी नू मंजका मन्न ही फलन अमके मोख़ा। एक दिना सैतान नेर्री ही रूप नू बगेचा नू बरचा। तब से ले आद हवन बाचा, धर्मेस अमके मोख़ा बाचका, आ फलन मोख़ना बढ़िया मनो। हवा सैतान ही कत्थन मेंजा और सैतान ही बाचका कत्था ठीकेम हिके बाचा की सोच्चा। हवा भ्रम नू पड़ारा। आद आ फलन मोख़ा और आदमस गे हूँ चिच्चा। आदमस हूँ आ फलन मोख़स। तब से ले अबड़र बगेचा नू धर्मेस ही कत्थन मेंजर। ख़ने अबड़र इल्चका लके कपरर। धर्मेस बाचस, आदम, नीन एसन रअदय? आदमस बाचस, प्रभु, एन तो कपरकादन, एन्देरगे तो निंग्हा ती एन एल्चकादन। धर्मेस मेंजस, एन मा मोख़ा बाचका आ मन्ता फलन नीन मोक्कय? आदमस बाचस, ई आली आ फलन मोख़ा गे चिच्चा, ख़ने एन मोक्कन। धर्मेस हवन बाचस, नीन एंग्हा आज्ञान मा मंजका करने, एन निंग्हा छुटा मन्ना पीड़ान और बढ़ाबओन चिओन। और नीन सोब दिना निंग्हा आलस ही अधीन नू र'ए। और धर्मेस आदमसिन बाचस, नीन एंग्हा आज्ञान मा मंजका ही करने, ख़ेख़ेल निंग्हा खतरी प्रशस्त उपजा मा चिओ। आस अच्च और सिझोन कुन्दतओ चिओस। निंगा कड़ा मेहनत नना पड़ारओ। ख़ोख़ा नू नीन खे'ए दुम और एन निंगन एन्देर लेके कमचकन, नीन आ ख़ज्जनुम किर्रे की चइल काले। नीन एंग्हा हेद्दे ता संगे मा मने, ईद निंग्हा खतरी दंडे हिके। आ ख़ोख़ा धर्मेस आदम और हवन आ जगह ती ओथ्रस चिच्चस। आस अबड़ारिन असन ओक्का गे जगह मा चिच्चस। अबड़ार गे तम्हा लिए उपजअना ख़ल्ल बेद्दा पड़ारा। अबड़ार ही जीवन कठिन मंजा। धर्मेस हूँ अबड़ार ती गेच्छा मंजस। तब से ले अबड़ार खे'आ लगदम ब'आ की अख़चर। औंगे अबड़ार एम खे'आ लगदम बाचर की अख़चर। संगे गुट्ठिरो, नमा गे हूँ आदम और हवा लखअम र'अदम। नमा गे धर्मेस ही बचन पालन मा नंजकादत। धर्मेसिन दुखे चि'अना और ढेर बग्गे कत्था गुट्ठी नम्है हेद्दे र'ई। आ करने नमा गे दंड ही योग्य र'अदत। आदम और हवा ही दंडे नम्हा लिए हूँ हिके। धर्मेस नमारिन चोन्हा नंजका करने आस नमारिन बछाब'आ गे चाहचस। धर्मेस तंग्हा ख़द्दस यीशुसिन ई संसार नू नम्हा लिए तइयस। नम्हा लिए फेर धर्मेस हेद्दे किर्रा की कालना डहरे तैयार नना गे नम्है अनाज्ञाकारिता ही लिए आस केच्चस। ख़ने आस फेर उज्जा चोचस। नमा गे पौना दंडेन आस ले होच्चस। आ कारने नमा गे दुख भोग'आ मा पड़ारओ। यदि नमा गे यीशुस नू विश्वास नंजकत होले, धर्मेस नमन स्वीकार ननोस। नीन धर्मेस गने कछनखर'आ ओंगे। निंगा गे सहायता नना गे यीशुसिन ई संसार नू तइकन ती धर्मेस गे धन्यवाद चि'आ ओंगे। अक्कु धर्मेस ही इंसाफ और उद्धार ही बारे नू और बेस कुना बुझुर'आ गे ध्यान चि'आ की मिन्नुम र'अके। गोड़ लगदन है दादा, गोड़ लगदन। ओहो, अंड़सकी केरकी मया? हाँ ए दादा, एन अंड़सकन। ले ले, ओक्कय, ओक्कय। एन्दरा हुरमी छलफल गुट्ठिन मिंजकी नन्ती? हाँ ए, बैर उल्ला मेना लगियन। होले असन, असन एकन एखल कत्था गुट्ठी मंजा अन्ती? एंगन हूँ तेंगय तो अन्ती। मनो, मंडरस बढ़िया फैसला ननुस पचकी आलस हिकदस। असन और पचकी आलर गुट्ठी हूँ रहचर। एम कछनखरआ लक्कम आ आलस मानुम दोषी रअदस। और आस ही खतरी फैसला नंजका डंडे एकदम एल्चा उरखना लखा रई। ए, मानिम हिके मया? होले आस ही डंडे एन्दरा हिके अन्ती? वास्तव नू आस गे चिचका डंडे निकेम काड़ा रई। और आ आलस अपनेम डंडे तिरआ पोल्लोस। इन्द्रुम बअनेकन न्याय उचित और बढ़िया रई। हाँ, एकने दुख लगना कत्था हिके। एंगा लग्गी बरसो बरसा गुट्ठी आ आलस कर्जा लेके लदरका रओस होतेन। शायद जिनगी भर गूटी। हाँ तो, एंग्है मन नू लक्का कत्था हूँ आदुम हिके। आ आलस तानुम हूँ तंग्है नंजका गलती नू निकेम चिंता नना लगियस। औंगे आ आलस एकदम एल्चा लगियस। तंग्है पौचका दंडेन एकन्ने तिरोन बाचस की तंग्है अपनेम थामा रहचा। आ बारिम अंचोक एम ओन्टा लोगस चोचस की मंडरासिन बाचस। आ लोगस ही गलती ही बारे नू मेंजकन की एंग्है मन एकदम ओत्था मंजकी रई। आस मंडरासिन इदिन हूँ बाचस, मुद्दा सही तरीका लके फैसला मंजकी रई। औंगे गलती ही डंडे तो तिरअम पड़रओ, चाहे आ दोषीस गरीब रआ या धनी। ई ख़ोख़ा नू आ आलस फेर एन्ने बाचस, आ दोषी आलस एंग्है संगेस हिकदस, और आसिन एन चोन्हा नन्दन। एन आसी डंडे ही मोल तिरआ बेद्दन। आस ई डंडे ही मोल तिरआ पोल्लोस। महज एन तिरआ ओंगोन। ए, एकन्ने छक्क पड़ारना। एन्ने हूँ मना ओंगो दरा? हाँ ए, ईद मानी कत्था हिके। आसी संगेस एन्ने बेसरादस बअना अख़चकन की आ दोषी आलस छक्क पड़ारस की एकदम नरम मंजस। आस राजी मंजस और मंडरास तंग्है नलखन पूरा नंजस। निमा गे अख़दर संगे बगारो। ईद नमा होरमर ही खतरी ओन्टा उदाहरण हिके। धर्मेस ही बचन नमन सिखाबई कि नाम धर्मेस ही अगु नू इज्जका अगुवा गुट्ठी हिकदत। औंगे आस नम्है जियन एरदस। नाम दोषी और पापी हिकदत बअनन आस अख़दस। आस ही न्याय अनंत ही दंड हिके। नाम एकासे धर्मेस ही दंडे ती बछरआ ओंगोत। नाम इकला हूँ ई दंडे ही मूल्य तिरआ पोल्लोत। धर्मेस अख़आ लगियस और इदी करने आस तंग्है ख़द्दस यीशु ख्रीष्टसिन नम्है न्याय ही खतरी चिच्चस। निमा गे अख़दर, एन्ने दंडे तो खेअना हिके। नम्है दंडे अपनेम होआ गे धर्मेस ही ख़द्दस पाप ही खतरी बलिदान ही रूप नू कुरुस नू केच्चस। औंगे एकआ दोषी और पापी आलर गे आसी पाप ही दंडे ही तिरचका कत्था नू स्वीकार नना गे तैयार मंजस होले आस न्याय ती आस एल्चा उरखना दंड ती हूँ बछरआ ओंगोस। पवित्र बाइबल नमन बिई प्रत्येक आलर खेआ पड़ारो और केच्चका ख़ोख़ा नू न्याय रई। असन दोसरा खेअना रई। आद वास्तव नू एल्चा उरखना लखा रई। औंगे एंग्है संगेर गुट्ठिरो, यदि नमा गे नम्है खतरी खिउसिन यीशु मसीस मइय्याँ विश्वास नंजकत होले, धर्मे बाबस नमा गे जोगाड़ लगाबाचस चिच्चकदस। पवित्र बाइबल बिई, यदि धर्मेस नमा गे जुटाबाचका चिच्चका महान छुटकारा ही बारे नू इन्द्रउम मा नंजकत होले, एकन्ने बछरआ ओंगोत। इदी बाहेक एकअम छुटकारा ही उपाय मल्ला। अक्कु एन्दरा धर्मेस ही न्याय ती बछरआ गे यीशु मसीस मइय्याँ अपना विश्वास नंजकन ती आसिन अपना मुक्तिदाता ही रूप नू स्वीकार नना गे बेद्दय। धर्मेस ही ख़द्दस यीशु मसीस ही बारे नू और बग्गे कत्था गुट्ठी बओन। मिन्नुम रअके गुट्ठी। पवित्र बाइबल नमन बई कि यीशु संसार नू बरना ती पहिले धर्मेस संगे मेर्ख़ा नू रहचस। जब धर्मेस संसारन कमचस, यीशुस आसिन सहायता नंजस। ढेर समय ख़ोख़ा नू आस आलर ही रूप नू ई संसार नू बरचस। अक्कु ईद एकासे मंजा एन निमारिन तेंगोन। मरियम नामे नंजका ओन्टा डिंडकुके रहचा। अदी ही बेंजा मा मंजकी रहचा। और आद एका आला संगे हूँ माख़ा मा रहचकी रहचा। यूसुफ नाम मंजका आला संगे बेंजा मन्ना कत्था पक्का मंजकी रहचा। अबड़ार ही बेंजा मन्ना ती पहले धर्मेस मरियम संगे कत्था कछनखरआ एक गोड़े स्वर्गदूत तइयस। जब स्वर्गदूत अदी हेद्दे बरचा, तब मरियम इल्चिया। स्वर्गदूत मरियमन बाचा, मल एल्चय, धर्मेस निंगा ती खुशी रअदस। ख़ने धर्मेस निंगा गे ओन्टा ख़द्दासिन चिआ लगदस। अक्कुन निंग्है आलस मल्लस, तरा धर्मेस गही तंग्है आत्मा लेखे निंग्है नू आ ख़द्दासिन सओचोस। आसी नामे यीशु मनो। आस आलारिन अबड़ार ही पाप ती बछाबओस। तब मरियम बाचा, ईद एकासे मना ओंगो? एन इकला हूँ अकअम आला संगे माख़ा मा रहचका रअदन। स्वर्गदूत अदिन बाचा, आस आलर ही मा मनोस, औंगे नीन आसिन धर्मेस गही ख़द्द बेअकी मेख़े। आ ख़ोख़ा नू स्वर्गदूत चइल केरा। मरियम स्वर्गदूत ही बाचका कत्था नू विश्वास नंजा। उंदोला ख़ोख़ा नू आद ओन्टा दोसरा शहर नू केरा। और असन 3 महीना गूटी अपना नातेदार हेद्दे रहचा। जब आद किर्रिया, तब यूसुफस मरियमन भरी देह मंजका ईरियस। यूसुफस अफठरा नू पड़ारस और मरियमन चुपचाप अम्बना विचार नंजस। आ समय नू आ स्वर्गदूत आस संगे कत्था नना गे बरचा। स्वर्गदूत आसिन बाचा, यूसुफ, मरियम संगे बेंजरआ गे मल चा। आद पवित्र आत्मा लेके भरी देह मंजकी रई। जब ख़द्दस जनमरओस, आसी नामे यीशु उइके। आस आल जतियारिन अबड़ार ही पाप ती बछाबओस। ख़ने यूसुफस मरियम संगे बेंजरस। यीशुस मा कुन्दरना गूटी मरियम संगे आस मा बिडरियस। यीशुस परदियस। जब आस 30 बरस ही मंजस, आस तंग्है आयो बबर ही एड़पन अम्बियस। आस उद्धार ही बारे नू धर्मेस गही बचन सिखाबअनुम एक जगह ती दोसरा जगह नू काला बेद्दा लगियस। आस ढेर बग्गे बेमारीरिन कोड़े नंजस। आस लेंगड़ारिन एका ओंगना और अंधरारिन एरा ओंगना नंजस। आस बहिरारिन मेना ओंगना और बौकारिन कछनखरआ ओंगना नंजस। आस आलर ही जीवन ती आलारिन दास कमचका रहचका आ दुष्ट आत्मा गुट्ठिन आस ओथरा चिच्चस। आस इबड़ा हुमरिन नंजस, एरगे तो आस धर्मेस गही ख़द्दस रहचस। जब आस आलारिन सहायता नंजस, अबड़ार यीशुस हेद्दे धर्मेस गही शक्ति मंजकन ईरियर। अबड़ार ही मझी ती नीकुम नीकुम आस धर्मेस गही ख़द्दस हिकदस बाचर की विश्वास नंजर। यीशुस अबड़ार ही पाप स्वभावन ईरियस। अन्नु हूँ आस अबड़ारिन प्रेम नंजस। आ प्रेम ही करने आस होरमा आलर ही खतरी ख़ाआ गे तैयारी मंजस। आस केच्चस की नम्है पाप ही मोल तिरछा चिच्चस। नमारिन बचाबआ ओंगु आस ओन्टे कुना रअदस बअना होरमा आलर विश्वास नंजका आस चाहदस। यीशुस नू विश्वास नना, आस संगे निंगा गे शैतान और हुरमी दुष्ट आत्मा ती छुटकारा चिअना शक्ति रई। इदी नीन आसिन बिनती नंजका होले, आस इदिन निंग्हा खतरी ननोस। आस संगे कत्था नना, आस निंग्हा कत्थन मेनोस। बाइबल नमन बई कि यीशुस धर्मेसी ख़द्दस हिकदस। आस आलारिन आ पाप ती बछाबआ गे ई संसार नू बरचस। औंगे आसिन ख्रीष्ट बाचर। ई नामे ही अर्था धर्मेस बछाबआ गे तइका हिकदस। संसार नू आस छक पड़ारना नलख नंजस। बेम्हरा आलारिन आस कोड़े नंजस। आस आलर गुट्ठिरिन मेर्ख़ा और धर्मेस ही राजी ही बारे नू तिंगियस। एक दिन ओन्टा अंधरा आलस डहरे गंडा नू उक्का रहचस। आस अख़चका रहचस का आस नू अंधरापन मंजका ती आस इकला हूँ कोड़े मना पोल्ला लगियस। औंगे धर्मेस ती कुना एन्ने आलारिन कोड़े नना ओंगोस। अनचोकएम ओन्टा भीड़ नू चिचियारना मेंजस और भीड़ ती नीकउम चिचियारर यीशुस बरआ लगदस। आ अंधा लोगस यीशुस ही नंजका गुट्ठिन छक पड़ारना नलख गुट्ठी ही बारे नू मेंजका रहचस। और यीशुस मानिम धर्मेस ही ख़द्दस हिकदस बाकी विश्वास नना लगियस। औंगे धर्मेस कुना आ हुमरी कोहाँ नलख गुट्ठी नना ओंगा लगियस। जब भीड़ हेद्देम अंड़सिया, अंधरा आलस चिचियारस, "यीशु, यीशु, एंग्हा मइय्याँ चोन्हा नना।" तब यीशुस तंग्हा ख़ेक्खन बड़ा बाचस और आसिन कोड़े नंजस। आ ख़ोख़ा नू आस हुमरिन एरा उंगियस। आस यीसुसिन चोन्हा नंजस और आसी ख़ोख़ा लग्गियस। दोसरा बेर एकअम कुष्ठ रोगी गुट्ठी चिचियारआ लगियर, "अशुद्ध, अशुद्ध, गेच्छम रआ।" कुष्ठ रोग गुट्ठिर चपटा ही रोग मंजका रहचर। आर इकला हूँ कोड़े मा मना लगियर। आर कुड़ी लके निंदका रहचर। जब धर्मेस अबड़ारिन ईरियस ख़ने आस दुखी मंजस और अबड़ा गुट्ठिरिन कोड़े नंजस चिच्चस। अबड़ार बेस और मजकूत मंजकन ती ढेर खुसमारनुम बुंगनुम अपना अपनी एड़पा केरर। और अबड़ार धर्मेसिन धन्यवाद चिआ गे भुतलारर। आर गुट्ठिरी मध्य नू एक जना कुना याद नंजर किर्रियर की बरचर धर्मेसिन धन्यवाद चिच्चस। जब आस धर्मेसिन धन्यवाद बाचस, यीसुस आसी हिरदय नू रहचका पाप गुट्ठिन हुमरिन हटाबाचा चिच्चस। यीसु मसीह संसार नू 33 बरस गुट्ठी रहचस। औंगे मूल आलर गुट्ठी और मुख्य पुजारी गुट्ठिर आसिन घिरना नना लगियर। औंगे आस धर्मेसिन आर ती बग्गे मया नना लगियस। अबड़ार गुट्ठी आसिन धरचर की क्रूस नू कटी ठोकचर की पिटियर। आस क्रूस नू ख़ेसन बहाबाचस और केच्चस। आस धर्मेसी ख़द्दस रहचस। औंगे नाम नेहू नास मा मनोत और मेर्ख़ा नू काला ओंगोन बअना आस दुखन सहआ गे और खेआ गे तैयार मंजस। 3 दिन ख़ोख़ा नू आस उज्जा चोचस और 40 दिन ख़ोख़ा नू आस बाबस हेद्दे किर्रियस। अक्कुन आस मेर्ख़ा नू रअदस और नमन एरदस। नाम नम्है पाप ही खतरी केचका और आस नमन डंडे मंजकन एरा गे मा चाहदस। आस बअदस, एंगन गोहरारा और निम्है हुमरी पापन छेमा ननोन, निंगन पुना आल कमओन। नाम एकासे यीसुस गने कछनखरआ ओंगोत? नाम आस गने एकने कछनखरआ ओंगोत? दयालु धर्मे बाबा, एन पापी हिकदन। औंगे एन पाप ही खतरी दुखित रअदन। अक्कु एन पाप नना मा बेद्ददन। धन्यवाद यीसु, नीन एंग्है खतरी केचकय। एंग्है पाप गुट्ठिन हटाबआ चाआ और एंग्है हृदयन बेस नना चाआ। निंग्है डहरे नू एका गे एंगन सहायता नना। ई हुमरिन यीसुसी नामे नू नेदन। आमीन। एन्दरा इदिन नीन गोहरारदय? होले धर्मेस निंग्है गोहरारनन मेंजस। पाप ओन्टा रोग लखआ हिके। आद नमन भितरी ती मोख़ा लगी। यदि नाम होरमत यीसुसिन उर्बसी रूप नू मेख़ोत की स्वागत ननोत होले, आस नम्है भितरी ता रोग गुट्ठिन कोड़े ननो चोओस। आस नम्है जियन शुद्ध कमओ चोओस। आस नमन बेस डहरे एका गे शक्ति चोओस। यीसुसिन बआ, एंगन बछचकय और एंग्है जियन कोड़े नंजकय चिचकय औंगे धन्यवाद। यीसुस निंग्है खतरी एन्दर नंजस, दोसरारिन तेंगा गे निर्धक्का मना। इसन यीसुस ही जीवन नू मंजका ओन्टा दोसरा मानी घटना रहचा। यीसुस और यीसुस ही चेला गुट्ठिर ओन्टा सन्नी नौ नू गेरासनी ही प्रांता नू केरका रहचर। यीसुस नौ ती एत्ता हेर्रस ख़ने नाद ही आत्मा लक्का ओन्टा आलस आसिन ईरियस। आ आलस एड़पा नू मा रआ लगियस। आलारिन एका जगह नू बस्सा लगियर आ जगह नू रआ लगियस। आस झोला गुट्ठी मा अत्ता लगियस और एकदम जंगलीर लेखा रहचस। टोला ता आलर गुट्ठी आस हेद्दे काला गे एल्चा लगियर। एकअम आलर गुट्ठी आसी ख़ेड्ड और ख़ेक्ख गुट्ठी नू सिकड़ी लेके हेआ की उइया गे कोशिश नना लगियर। तरा आस ख़च्चा चिआ लगियस। ने हूँ आसिन धरआ पोल्ला लगियर। उल्ला माख़ा आस सोब दिना एल्चा उरुखना लेखा चींख़ा लगियस। पखना गुट्ठी लेके तंग्है देहन अपनेम लोआ पसआ लगियस। आ आलस सैतान नाद आत्मा लेके चलाबाचका रहचस। यीसुस आ आलसिन संग्रह नना बरचका रहचस। जब आ आलस यीसुसिन गेच्छा ती बरनन ईरियस, तब आस बुंगनुम केरस और यीशुसी अगु नू केरस की ठिहुना रोकचस की आस हुम'ऊ मंजस। यीशुस आ आलसी नू मंजका नाद ही आत्मन ओथर'आ हेलरस ख़ने, आ नाद ही आत्मा गुट्ठी कइस के चिचियारा। नीन एमन एन्देर नना लगदय? एम निंगन चिन्हदम। नीन यीशु धर्मेसी ख़द्द हिकदय। एमन अखनी नरक गड्डी ही जगह नू मा तइया, धर्मेसी खतरी प्रतिज्ञा नना। यीशुस आ नाद ही आत्मन मेंजस, निंग्है नामे एन्दरा हिके? आद जवाब चिच्चा, फौज। इदी ही अर्थ एक्का बग्गे हिके। अदी ख़ोख़न हुमरी नाद आत्मन आ आलस ती उरखय की चैल कलय बाचस की आज्ञा चिच्चस। अबड़र गुट्ठी हेद्दे ता किस ही कोहाँ चेर नू कोरचर। किस गुट्ठी लगलेम डिप्पा नू केरा और पोखारी नू डेगचा की मुनुखिया। आ ख़ोख़न आ आलस उक्कियस, यीशुस संगे कत्था कछनखरआ हेलरस। आस झूला अत्तियस और आस ही विचार बेसे एथरा। आ ख़ोख़न यीशुस किर्रा की नाव तरा काला हेलरस। आ आलस यीशुसिन बाचस, एंगन हूँ निंग्है संगेम बरआ गे बआ। तरा यीशुस अनुमति मा चिच्चस। आस बाचस, नीन किर्रा की अपना आलर हेद्दे कला, और धर्मेस निंग्है ले एन्देर नंजस बआ की अबड़ारिन तेंगा। आस निंग्है मइय्याँ नंजका चोन्हा ही बारे नू अबड़ारिन तेंगा। आ आलस अपना जगह नू किर्रियस। आ जगह नू 10 ठो टोला रहचा। और आ आलस होरमारिन यीशुस आस ही ले नंजका कत्था गुट्ठिन तिंगियस। आलर गुट्ठी ध्यान नंजर के मेंजर और ढेर बग्गे आलर छक पड़ारर। नम्है देश नू हूँ एका बग्गे नाद ही आत्मा गुट्ठी रई। नाद ओन्टा बिख मंजका नेर्र लेखअम हिके। औंगे आद हानि नना गे बेद्दा कुद्दी। यीशुस नाद ही नना बेद्दना नलख गुट्ठिन खतम नना गे ईन संसार नू बरचस। ई संसार नू एका बग्गे नाद ही आत्मा गुट्ठी रई। तरा यीशुस अबड़ा ती मा एलचदस। यीशुस शक्तिशाली रअदस। शैतान ही नलख ती नमन छुटकारा चिआ गे आस बरचस। यीशुस ने हिकदस बअना आ नाद ही आत्मा गुट्ठी चिन्हई और अबड़ा गुट्ठी यीशुस ती इल्ची। अबड़ा गुट्ठी अख़ई, यीशुस अबड़ा गुट्ठिरिन नास ननोस। नाद और नाद ही संगी गुट्ठी यीशुस ती इल्ची। नीन नाद और नाद आत्मा ही डहरेन अम्बम पड़ारओ। यीशुस ती मद्दत नेआ। यीशुस नाद और अदी ही नलखन असफल ननोस चिओस। गोहरारआ, निंग्है पापन हटाबआ चिआ गे यीशुसिन बआ। निंगन शैतान ती बछाबआ गे आस संगे शक्ति रई। आस निंगन आस तंग्है ख़द्द ख़र्रा कमओस। औंगे नीन आस मइय्याँ विश्वास नने होले आस निंगन इकला हूँ मा अम्बोस। एन्दरा मानिम यीशु ख्रीष्ट केच्चका हिकदस? आस ही केच्चका ही खीरी मानी हिके। अइय्या इन्द्रउम शंखा मल्ला। यीशुस बरना ती ढेर बरसा अगु यशैया अगमवक्तास आस ही बारी नू एन्ने बाचका रहचस। आस तंग्है मसड़न दोखहारर संगे कमचका रहचस। मानिम यीशुस आलर ही हेक्का ती केच्चस। और ई उद्देश्य लेके धर्मेस आसिन तइका रहचस। आलर गुट्ठी पाप ही लस्सन तिरआ गे आस ई संसार नू बरचस। नेने ई कत्था नू विश्वास ननोर और अपना पाप ती किर्रोर, अबड़र गुट्ठी तंग्है पाप ही मूल्य अपनेम तिरआ मा पड़रओ। पाप दुम मा रहचका नेकउम नम्है बदला नू केच्चर होले लका नमा गे उधार ख़क्खा उंकत होले धर्मेस नमन बअदस। अन्नेम नम्है पाप ही लस्सा तिर्रआ लगिया। नमा गे नाम नम्है पाप ही लस्सन तिरआ पोल्लोत। एन्देरगे तो नाम पाप नंजका रअदत। यीशु मसीस लका एग्गोड़े रअदस। आस नू इन्द्रउम पाप मल्ला। पाप ही लस्सा तिरआ उंगु आस कुना एग्गोड़े रअस। आस नम्है पाप ही करजन होच्चस और तानुम केच्चस की तिरचस। आस तंग्हा जीवन लकेन नम्हा पापन बदला बाचस। आसी केच्चका अकन्ने मंजा अन्ती। आ समय नू पिलातस नाम नंजका शहर ता मुख्य आलस रहचस। और आलर गुट्ठिर यीशुसिन धरचर और पिलातस गुसन ओन्द्रर। पिलातसस यीशुसिन प्रश्न गुट्ठी नंजस और निर्णय हूँ नंजस। एन ई लोगस मइय्याँ एन्द्र दोष हूँ मा ख़क्खकन। एन आस गे सजय चिओन और अम्बोन चिओन। औंगे भीड़ ता अगुवा गुट्ठिर बाचर, बग्गेम आलर गुट्ठी ईसिन पछियाबआ लगनर। नीन ईसिन काला चिच्चकय होले, नीन राजसी संगे मना पोल्ले। जब पिलातसस ई कत्थन मेंजस, तब राजस कैंरारोस बाचस कि आस इल्चियस। इदी करने आस बाचस, आसिन निम्हा संगेम होआ और न्याय नना। एन्देरगे तो एन आस नू एन्दरा हूँ दोष मा एरकन। तब पिलातसस तंग्हा ख़ेक्खन नोड़रस की बाचस, आसी खेअना ही एन दोषी मलकन। अबड़ार यीशुसिन अदालत ती होच्चर की कोर्रा लगाबाचर। यीशुस मा कछनखरस। अबड़ार आसिन कोहाँ कुना कंक ही कुरुस कमचर की चेरताबाचर। आसिन पिटा होच्चर। हुरमी आलर गुट्ठिर यीशुसिन पछुआबाचर। एन्दरा आस तंगनुम दोखहर गुट्ठी ती बछाबआ गे ओंगा पोल्लोस दने? निस्सय आस ओंगोस दने। औंगे आसी खतरी लिखरकी रई भविष्यवाणीन आस अख़चका रहचस। आस अंग्हा परजार ही पाप ही खतरी केच्चस। अबड़ार आसिन ख़ेक्खन बिथराबआ लगाबाचर, क्रूस नू कटी ठोकचर। आ ख़ोख़ा नू अबड़ार क्रूसन इजताबाचर। ख़ेक्ख और ख़ेड्ड नू कटी ठोकरका यीशुस क्रूस नू टंगरका रहचस। आसी देह नू लक्का चोट गुट्ठी ती ख़ेंस बहआ लगिया। आस एन्ने बाचस, हे बाबा, इबड़ारिन छमा नना चिआ। इबड़ार एन्देर नन्नर अदिन बलनर। आस तंग्हा बाबस संगे दोखहरर खतरी हूँ छेमा नेचा इच्चस। जब यीशुस केच्चस, सौंसे राजी दुम ऊखा मंजा केरा। असन ख़ेख़ेल नुकरा और खरा बग्गे केच्चका गुट्ठिर उज्जा चोचर, तब शहर नू केरर। एका बग्गे आलर गुट्ठिर अबड़ारिन ईरियर। यीशुस ही दुश्मनर गुट्ठिर सोच्चर, अबड़ार गुट्ठी यीशुसिन जित्तर, औंगेम यीशुस केच्चस। आसी देहन मसड़ा नू उइयर, और कोहाँ पखना तरतु मसड़ा ही बलिन मुच्चियर चिच्चर। ने आसिन कुरुस नू टंगचका रहचर, अबड़ार गुट्ठी मसड़न खापा गे, सिपाही गुट्ठिरिन खापा गे उइयर। यीशुस अख़चका रहचस कि धर्मेस आसी केच्चकन एरा गे चाहआ लगियस, ताकि नम्हा दंडन आस होआ ओंगन नेकआ। आस बाचस, एन्नु एंग्है जीवन चिअना और होआ ओंगना शक्ति रई। प्रिय श्रोता और संगे गुट्ठिरो, यीशुस ही केच्चका ही बारी नू बुझुरआ लगदर? एंगा असरा रई, अवश्य नीम बुझुरआ लगदर। यीशुस ही केच्चका ख़ोख़ा नू एन्देर मंजा अदी ही बारी नू दोसरा संगेस ती मेनके ले। प्रिय श्रोता और संगे बगारो, यीशुस ही केच्चका ख़ोख़ा एन्देर मंजा बअना कत्था एन निमारिन तेंगा लगदन। ध्यान चिआ की मेना ले। यीशुस केच्चका केच्चका अवस्था नू मा रहचस। आस नू पाप मा रहचा। खेअनाद आसिन तंग्हा कब्जा नू उइया पोल्ला। यीशुस केच्चका ही 3 दिन नू धर्मेस आसिन मसड़न ती उजताचस। बग्गेम आलर आसिन उज्जनम ईरियर। एक्के बेर नू 500 गोड़े आलर आसिन ईरियर। आस आत्मा नू रहचस। आस ही चेला गुट्ठिर ही मध्य नू थोमा नाम मंजका आलस प्रभु यीशुस मानुम उज्जा चोचस बअना विश्वास मा नंजस। एक माख़ा यीशुस आर हेद्दे बरचस। ख़ने थोमासिन बाचस, निंग्हा अंगलिन एंग्हा हेक्खी भोकड़ो गुट्ठी नू सआ। असन अबड़र गुट्ठी एंगन काटी ठोकचका रहचर। शंखा मा नना और विश्वास नना। आस उज्जा चोचस ख़ने यीशुस 40 दिना गूटी ई संसार नू रहचस। आस तंग्हा चेलर संगे रहचस और ओन्डस मोख़स। आस अबड़र गे ई आज्ञान चिच्चस। काला और हुरमी आलारिन नीम गुट्ठी एन्द्रा एन्द्रा एरकर अदिनुम तेंगा। आरिन बाचस, अबड़र तम्हा पाप ती किर्रा पाड़रओ, और एंग्हा खेअना अबड़र ही खतरी हिके होले स्वीकार नना पाड़रओ। आ ख़ोख़ा अबड़र आसिन ख़ेख़ेल ती चोआ हेर्रस ख़ने धर्मेस हेद्दे किर्र नन ईरियर। हुल्लो तिम धर्मेस एक दिन मुक्तिदातस बरओस होले, और आस आलर गुट्ठिरिन अबड़ारिन पाप ती बछाबओन बाचस की प्रतिज्ञा नंजका रहचस। अखनी आस बरचका रअदस और ढेर आलर आसिन मा चिन्हचर। एन्देरगे तो आस ओन्टा राजर लखआ मंजस की मा बरचस। आसिन खुइचु और आसिन पछुआबऊ आलर अखनी खुसी रअनर। यीशुस हेद्दे बरऊ आलारिन आस नेकन हूँ मा अम्बोस। कोहरा रआ और निंगन खोइचा गे यीशुसिन बआ। यदि नीम बिनती नंजकर होले आस मेनोस। यीशुस सदो ही लिए उज्जना रअदस। धर्मेस पवित्र बाइबल नू बाचका रअदस, आस मसड़ा नू हूँ नास मा मंजका रअदस। यीशुस केचका जगह ती हूँ उज्जा चोचका रअदस और ख़ोख़ा नू मेर्ख़ा राजी केरस। एकअम उल्ला संसारन न्याय नना गे आस मेर्ख़न ती किर्रोस की बरओस। पवित्र बाइबल बई कि धर्मेस यीशुसिन अंतिम दिन ही खतरी न्यायकर्ता ही रूप नू चुंचका रअदस। यदि नीम गुट्ठी आसिन मा पत्तचकर होले, आस हूँ निमारिन मा पत्तरओस। अक्कुनुम नीम निम्हा पाप ती किर्रोर की आसिन पत्तओर होले, आस निम्हा पापन होओस। जब नीम खेओर होले, आस निमारिन तंग्हा संगेम अनंत ही जीवन नू होओस कालोस। औंगे यीशुसिन अक्कुनुम विश्वास नना। मानुम बओन होले ईसाई मंजका एन्दरा हिके? एन्दरान नीन अख़आ बेद्ददर? जीवन ढेर आलर गुट्ठी ही भीड़ भाड़ मंजका चौड़ा डहरे लख़आ हिके। होमरा आलर तम्हा ख़ोख़ा पाप ही ओत्था कुम्मका मन्नर। बाइबल बिई आ होरमर पाप नंजका रअनर। संसार ही होहल्ला ती मइते की ओन्टा आवाज बिई, हे होमरार मेहनत ननुर और बोझा लके लदरका गुट्ठीर, एंग्हा हेद्दे बरा और एन निंगन जिरारआ चोओन। आलर गुट्ठी नेकउम हूँ ध्यान चिच्चर की मा एका लगियर। फेर ओन्टा आवाज एन्ने बाचका नेकउम मेंजई, आ होमरार ही भीड़ ती बहरी बरा और भिनेम मना। एकअम मा बेस कत्थन मा ओसआ। एन निमा गुट्ठिन गरहन ननोन और निम्हा बाबा मनोन और नीम गुट्ठी एंग्हा ख़द्द ख़र्रा मनोर। एकअम लोगस मेना गे इज्जस। औंगे फेर अग्गु केरस। अंतिम नू भीड़ ती मेना गे नेकउम एक गोड़े किर्रियर। एकअम समय नू आस अलमल नू रहचस। आ ख़ोख़ा नू आस भीड़ भाड़ ही डहरेन अम्बिया चिच्चस। और सुकरुर डहरे नू आस तंग्हा चम्बिन अग्गु बढ़ाबाचस। ख़ने दोसरा तरा एका हेर्रस। चौड़ा डहरे नू इकू लोगर गुट्ठी आसिन अलख़ा हेर्रर और बआ हेर्रर, आ डहरे ती नीन संसार नू एसन हूँ अंड़सा पोल्ले। आ आलस आ कत्था ही ख्याल मा नंजस। तंग्हा ख़ोख़ा नू पोजरका एल्चा उरखना लखआ पाप ही बोझा हटरा ख़ने आस अलखियस। आस ही पच्चा स्वभाव और पाप नन्ना स्वभाव गुट्ठी अम्बरा। सुरु नू आस ई सुकरुर डहरे नू एन ओतख़ेम रअदन बअना सोचस। ख़ने आस यीशुस हेद्दे बरचस की यीशुस गनेम इक्कियस। आस आ आलस ही जिया नू एन्ने मानी आनंद, शांति और संतोख लके निंदस। आस पाप लक्के निंदका जिया नू इकला हूँ किर्रा गे मा बिद्दियस। धर्मेस ही तंग्हा पवित्र आत्मा आस ही जिया नू सज्जा चिच्चस। औंगे आ आलस ती आस धर्मेस ही ख़द्दस ओन्टा विश्वासी हिकदन बाचस की चिन्हचस। यीशु मसीहस एंग्हा मुक्तिदाता ही रूप नू स्वीकार नना की नीन हूँ धर्मेस ही ख़द्द मना ओंगे। जब नीन इदिन नने, आस ओन्टा पुना और छक पाड़ारओर की बदलारना निंग्हा जिया नू ननोस। यदि नेकउम ख्रीष्ट नू रअदर होले, आद पुना सृष्टि हिके। पच्चा कत्था गुट्ठी मुंजरा केरा। एरा, आद हुरमी पुना मंजा केरा। आस ही आवाजन मेना तो एन जीवन ही असमा हिकदन। एंग्हा हेद्दे बरउर नेकउम इकला हूँ कीड़ा मा सादरओर, और ने एंग्हा मइय्याँ विश्वास ननोर, आर गे इकला हूँ अम्मोनका मा लग्गो। यदि इन्ना नीम आस ही आवाजन मेंजका रअदर होले, अपना जियन कठोर मा कमआ। इन्नम यीशु मसीहसिन विश्वास नना। निमा गे ई कत्था गुट्ठिन पवित्र बाइबल ही रोमी 6 ही 23, मत्ती 11 ही 28, दोसरो कोरिन्थी 6 ही 17, दोसरो कोरिन्थी 5 ही 17, यूहन्ना 6 ही 35, हिब्रू 4 ही 7 नू एरा ओंगोर। यीशुस ही खतरी उज्जना बाचका एन्दरा हिके? एंग्हा संगी गुट्ठिर, एन ओन्टा कत्था मेना बेद्दन, एन्दरा नीन ईसाई हिकदय? औंगे नीन बआ लगदय, हए, इसन एम होरमम। औंगे एकअम आलस यीशुसिन एंग्हा प्रभु और मुक्तिदाता बआ की ग्रहण नना गे एंग्हा हृदयन खोलदन, आस ही जीवन नू ढेर बग्गे बेस कत्था गुट्ठी मनी। आस ही हुरमी पाप गुट्ठी छेमा मंजका मनी। पवित्र आत्मा आस भितरी बरई और आसिन बेस कमआ गे सहायता ननी। आस धर्मेस ही ख़द्दस मंदस। धर्मेस आस ही बाबा मंदस और आसिन सहयोग नन्दस और वास्ता नन्दस। नाम बीमारी अवस्था नू रओत, चाहे दुख ही अवस्था नू रओत, नमा गे सदो मया ननोत और आसिन भरोसा ननोत। धर्मेस एकअम बारी हूँ नमा संगेम रअदस और नमन मया नना लक्का रअदस। नम्है नू पड़ारना हुरमी कत्था गुट्ठी नू नमा आस गे धन्यवाद चिआ पड़ारओ। एन्देरगे तो आस अख़दस औंगे नमा खतरी अबड़ा हुरमी कत्था बढ़िया हिके। ई कठिन कत्था गुट्ठी नमन धीरज और दयालु मना गे सिखाबई। यीशुसिन केच्चकन ती उज्जना कमना ही लिए धर्मेस तंग्हा शक्तिन एदस। आस ही आ शक्ति लेकेम नमन सहायता नना गे बेद्दस। संगेम बेस नलख नना गे नमन आस सहयोग ननोस। शैतान नमन मा बेस नलख नना गे लगाबई होले, यीशुस नमन बेस नलख नना गे सहयोग नन्दस। नाम आस ही ख़द्दत हिकदत होले, नमा गे नम्है जिया ती एदआ पड़ारओ। नमन आस पुना आलर लखा कमचका रअदस। औंगे आस ही मानी डहरे नू एका गे नमा गे मद्दत ख़क्खरई। यीशुसिन नम्है खतरी खेआ गे तैयस ख़ने आस नम्है मइय्याँ तंग्है मयान एदस। नम्है हृदय नू मंजका आस ही आत्मा लेके आस ही मयान एदआ ओंगो। औंगे नम्है मइय्याँ मया मा उइयुर मइय्याँ हूँ नाम मया नना ओंगोत। धर्मेस इबड़ा हुरमी कत्था नू तंग्हा लखअम एरा गे चाहदस। आस बाइबल नू एन्ने बअदस, अपना दुश्मनरिन हूँ मया नना और अपना मा बेस ननोरिन हूँ नीन बेस नना। औंगे नाम एन्ने नंजकत होले, नाम मानिम धर्मेस ख़द्दत हिकदत होले, आलर गुट्ठी एरोर। औंगे नम्है हृदय नू आस ही मया रई। और अबड़र गुट्ठी हूँ यीशुसिन पत्तआ गे चिहोट ननोर। धर्मेस ही कत्थन मनओर होले, नम्है खतरी एकदम बेस कत्था हिके। औंगे आस एन्देर बअदस बआ के अख़आ गे नमा गे आवश्यकता रई। नमा गे आस ही कत्थन बाइबल ती सिखरआ पड़ारओ और अदी ही बारे नू विचार नना पड़ारओ। हुरमी उल्ला आस संगे नमा कछनखरआ गे समय होआ पड़ारओ। ई किसिम लेके आसिन नमा गे मानी रूपे लेके चिन्हा ओंगोत और आस नू परदा ओंगोत। धर्मेस तंग्है ख़द्दारिन लेल्ल ख़द्दर लखा एरा गे मा चाहदस। औंगे आस नू मजगूत मंजका एरा गे चाहदस। एन्देरगे ता इबड़र और गुट्ठिरिन हूँ सहायता नना गे ओंगोर। धर्मेस संगे कत्था नना गे एन्ने ढेर बग्गे कत्था गुट्ठी रई। नम्है पाप ही खतरी खेअना येसु प्रभुसिन नमा गे चिच्चका नमा धन्यवादी मनम पड़ारओ। जब यीसुस इदिन नंजस ख़ने आस शैतानन हराबाचस की होरमर ही पाप ही मोल तिरचस चिच्चस। ने ने आस मइय्याँ विश्वास नंजर अबड़र गुट्ठी मुंजा मलका उज्जनन हखियर। जब शैतान नमन मा बेसे नलख नन्तआ गे बरई, तब नाम यीसुस ही ख़ेंस दुआरा अदिन नाम इनकार नन्दत। जब नाम इदिन नन्दत, आद नमन अम्बी की भुंगी। यदि एकअम बारी नाम धर्मेस कत्थन मा मानचकत होले, नीम ढेर दुखित मनोर। औंगे अमा हदियरआ। अपना गलती ही क्षमा नेआ गे आसिन लघलेम बआ और अपना हृदयन सफा नना गे आस मइय्याँ आसरा नना। शैतान ही परीक्षा नू मा पड़ारआ गे आस हेद्दे सहयोग नेआ। मानिम धर्मेस निंगा गे विजय ही जीवन चिओस। बोलाउनुहुँदैछ येशूले तिमीलाई, पाप क्षमा गरी मुक्तिदान दिनलाई, पाप क्षमा गरी उद्धार दिनलाई। बोलाउनुहुँदैछ येशूले तिमीलाई, पाप क्षमा गरी मुक्तिदान दिनलाई। नदिनै पर्छ सम्पत्ति उनलाई त्यो उद्धार पाउनलाई, नगर्नै पर्छ पशुको बलि पाप क्षमा हुनलाई। हो, नदिनै पर्छ सम्पत्ति उनलाई त्यो उद्धार पाउनलाई, नगर्नै पर्छ पशुको बलि पाप क्षमा हुनलाई। आत्मामा पुजौँ है, येशूमा विश्वास गरी, प्रेम गर्छन् तिमीलाई येशूले सधैँभरि। सोचेर हेरौँ है, कतै पो भुल्यौ कि येशूको राज्य नखोजी, अन्तै पो